चैत में रही अपलोड भौजी काम करे गईली मोट भौजी यार सुन रे चैत में रही अपलोड भौजी काम करे गईली मोट भौजी उखटत रही दोसर देहे जुगो जुगो। अरे रवि भाई कॉपीराइट आ जाई हो संदीप भाई की दिक्कत हो जाई। हे मास्टर प्रिंस भाई ये नयका भर्जन सुना जुगो जुगो जियो सुललनावा भवनवा के भाग जागल। अरे परनवे लेवल का ए ब्यास तयावा गेहूं काटत में भइल बा भौजी के लइका खेते में रोवे लगे हैं गेहूं काटत में भइल बा भौजी के लइका खेते में रोवे लगे एक तमे गोरह को के पाँव रहे भारी दब से बैठ गईली गेहुआ के एक तमे गोर को के पाँव रहे भारी दब से बैठ गईली गेहुआ के खूबे हाथ से खेला उसलाई के अरे भौजी अरे तार लइका तो टेंगे टेंगे बोलता हो तो आखिर भतीजा के कर साते आठे बीतले महीना बोला बोला नौवे में बबुआ आइले हलवा खियावा गेहूं काटत में भइल बा भौजी के लइका खेते में रोवे लगे गेहूं काटत में भइल बा भौजी के लइका खेते में रोवे लगे रवि चौहान सागर संगे हसमुखी हलुआ सभे खाता देखा घरवा में घुसी। अरे अमनियो के खियावा हो रवि धनंजय सागर हसमुखी हलुआ हो खाला देखा घरवा में घुसी तोहनो लोग खाई न जाई के। अरे ए रवि भाई अरे एक नाक आ मुंह के करा पे गइल बा हो कुछ समझे में नहीं आवत। अरे हम बताओ तनी सुनो अखिया तो लागे करमाई निया तो होइली मिठाई खाली। अरे मुहवा हमरा नियन हो आता आता बुझा गई गेहूं काटत में भइल बा भौजी के लइका खेत में रोवे लगे गेहूं काटत में भइल बा